मुझी औरत कैं गैर मर्द सा कन सुतल हुजे उथी भी न सकां। मजबूर गैरतमंद लाचार मर्द के बजू अचो पंती करे चपा मुंह अखियों बंद कयो पुट वन वली तो बिस मुझी गैरत जो तमाशो। पर साईं वॾो जॾहिं बि आयो न घर मूंखे ईअं लॻंदो हो या नशे में हुजे ऐं घर अचण खां पोइ साईं वॾे खे अजीबो ग़रीब पाछा नज़र ईंदा हुआ। उनखे ईअं महसूसु थींदो हो मूंसां घर में को मिलण आयो हुजे। वॾो साईं मूंखे चवंदो त सावल तो साम्हूं जेको मूंखे पाण खे उघाड़ो करिणो पियो सो करे चुकुसि। या वजह मालिक साईं मुझे मदद कर, मुझे मदद कर मुझा मालिक साईं। नुहाड़े गफलत जे कुन में फांसी वियो है जो बाहर निकरण जी मूंखे का वाट ई नज़र न थी। मुझा मालिक साईं मुझी मदद कर। ही चवंदो आहे त मूं हुन ते थोरो कयो आहे। जॾहिं मां न पाड़े वारनि ॾे वेंदी हा जा वरी पाड़े वारे हेॾे अचनि थियूं चवनि थियूं भई सलाम अथई जो हेड़े खड़ियल ऐं सड़ियल माण्हू सां ज़िंदगी गुज़ारी अथई। वड़े तारा गोल तारा हेॾे आव चमड़ी जॾहिं मूं कंहिंसां न कॾहिं का ॻाल्हि छोड़ी आहे न मूं कॾहिं कंहिंखे को चयो आहे त मां को हेॾो हसीन हां शहज़ादो हां कूधर हां। जॾहिं मां ठहियल हिकिड़ी लानत हां त पोइ भला ॿुधाए मां कंहिंखे ईअं छो चवंदुसि न। पर ही को टेम हो जो हिन महिल तो मौज़ू खणी छेड़ियो आहे। छो छेड़ियो अथई छा लाइ छेड़ियो अथई लठ निकाइण जे लाइ। हणा लठ के तेल कुटिया पुठाणा अरे बाबा भालो अठे मां ए पीवा तू पाजो पाण खे लानतू तो मुझे यो अकुला छा चवंदा माण्हू छा चवंदा त खुश शहर जो पियो पाण खे तो लानतू जे। बाबा जेके पैसा तू मूंखे टारे रखण लाइ ना न अम्मा जी नज़र उन्हनि पैसनि ते पई आहे। हाणे चवे थी त मूंखे उन्हनि मां 20-25 हज़ार ॾियो त मां शहर वञी करे लटा कपिड़ा वठी अचां। अच्छा हाँ समझने वाले समझ गए न समझे वो अनाड़ी है। माना तेन माई अल्फ ले लाखी इन्हनि पैसनि जो वलोट होता है। बाबा अम्मा जॾहिं बि तोखे सिधा पैसा घुरिया आहिनि तो उनखे कोन ॾिना आहिनि ऐं जॾहिं न तुंहिंजी निड़ी अथव जॾहिं बि ॻाल्हायो तॾहिं बकवास ई ॻाल्हायो। इन खां सुठा त तूं पंहिंजो वात बंदि कर। बाबा मां तुंहिंजे फ़ाइदे में आ फ़ाइदे में इन जे करे चवाए थो 2-3 हज़ार रुपया अमल खे ॾेई राज़ी करेसि न त इहो क्रोध अॼु खां पोइ हिन घर में कॾहिं कोन विदाई। हा ओ बाबा रुगो अम्मा के पैसा न दीजा कुछ पैसा मूंखे बि ॾे त कपिड़ा लटा वठां। अरे बात ही मो न तोखे पैसा ॾींदो ऐं न वरी मूंखे ॾींदो वो कब्र में खणी ईंदो। हाणे हिन जाहिल रन खे केरु सम्झाए। बाबा बाबा ही जेको मां हराम मां हलाल पे थो ठाहियां ऐं तव्हांखे हराम मां हलाल करे पे थो खारायां ऐं तव्हां पे था रहिड़ियो इहो कंहिंजे लाइ थो कयां अपने ॾाॾनि जे लाइ थो गॾु कयां। बाबा मां कब्र कारी वेठो थो कयां कब्र कारी पेठो थो पंहिंजी कयां इहो कंहिंजे लाइ तव्हां सभिनी जे लाइ। वो मूंखे त रुपए लाइ सिकाए मारियो अथई अहिड़े पैसे गॾु करण जो फ़ाइदो कहिड़ो। अम्मा हिनखे जेको न पैसनि जो पेट में सूर आहे इहो महिरबानी करे इहो लाहीस इहे जेके पैसा ॾिठा अथसि न इहे अखि में अथसि अखि में इन मां हीअं कर 5-8 हज़ार रुपया ॾेई मुंहिंजी जान छॾाए मुंहिंजी जान आज़ादु कराए न त ज़िंदगी भर इहो प्योरी घटि मुंहिंजे पुठियां हलंदो
ये पाण वटि रखे छॾ मूंखे पूरा 20,000 खपनि 20 20,000 ने 20,000 ने और पिणे मरिया तो इन घर में मिलके तो पूरे यो 20,000 खपनि सोट माई जो ज़ोर आहे त चाकर खान खे मारियूं ऐं मां माई खे चवां थो त चाकर खान खे घर में तूं ज़हर ॾेई मारीस नांग बि मरे लठ बि बचे। सोट जेकर चाकर खान के मारणो भी आहे न तो गोठ जे ॿाहिरियां मारींदासीं। जेकर हिन गोठ में चाकर खान जे मथां हमलो थियो न तो सभु असांजे मथां शक कंदा ऐं गोठ जे ॿाहिरियां जेकर चाकर खान के मारे बि विधोसीं न तो सभु सांवल खान ते भाणींदा। इहा त ज़ाहिर ॻाल्हि आहे चाकर खान ते जेॾीमहिल बि हमलो कंदासीं न ॿाहिरि कंदासीं। सोट जॾहिं बि असां चाकर खान जे मथां हमलो कयोसीं न तो चाकर खान जा ॿ वफ़ादार हर वक़्तु उन सां गॾु हूंदा आहिनि। मुनीर ऐं उनजो सौट उन जे मथां जान बि निछावर करे सघनि था पर यादि रखिजे सोट इहे ॿई चाकर खान खे मुसीबत में छॾे भॼण वारा न अथई। मां बि इहो ई सोचियो आहे चाकर खान खे हमले में मारणु असांजे वस जी ॻाल्हि न आहे। सोट जेकर चाकर खान इन हमले मां बची निकितो तो तूं छा थो सम्झी उनजो शक कंहिंजे मथां थींदो असांजे मथां या सांवल जे मथां। हाणे इहो सोचे छॾ त चाकर खान सांवल खे पंहिंजो हमदर्द ऐं पंहिंजो दोस्त सम्झी रहियो आहे। हुनजो शक सिधो सिधो असां ॾे आहे। तो पोइ सोट तूं हीअं कर हसीना बेगम जे मथां इहो ज़ोर रख तो चाकर खान खे घर में ज़हर ॾेई पूरो करे छॾेसि। ईअं बि थी थड़के ॼण को सी बुखार थियो अथसि सो किथे ॾींदी चाकर खान खे ज़हर। सोट तूं जीअं बि चवंदे न हर हाल में मां तोसां गॾु आहियां पर चाकर खान खे हथियारनि जे ज़ोर ते हमिलो करणु नामुमकिन आहे। हिन वक़्तु चाकर खान तमामु घणो होशियारु थी चुको अथई। आख़िरी ज़रियो इहो ई आहे त चाकर खान खे घर में ई मरणु घुरिजे। जीअं ई वधि मिलियो न वञी बंगोले ते हसीना बेगम खे सम्झाईंदुसि ॾिसां त पोइ हसीना बेगम जो आख़िरी फ़ैसिलो छा थो थिए। सम्झा थी त मां चाकर खान खे मुतमइन करण में नाकाम वई आहियां। जाबिर सही पियो चवे हुनजो शक हाणे असां तरफ़ वधंदो पियो वञे। हुनखे जल्द खां जल्द ख़त्म करणो पवंदो। असां सभु जा सभु मारिया वेंदासीं। अम्मा साहब जी जी गया बच्ची की हुक्म करनी। मां कराची लाइ निकिरा चुका अदर अवल जी तबियत सही न आहे थी सघे राति न मोटा हिन करे तव्हां पंहिंजे भाउ या उनजे छोकिरनि मां कंहिंखे घुराए ते राय छॾिजी। ठीकु आहे बच्चा मां कंहिंखे न कंहिंखे राहाईंदसि। चाची चाक त आई हा पुट चाची जेकर तूं असांजे घर हली थी त पोइ मां तुंहिंजे लाइ बोतल या चांहि या बिस्किट वठी अचां। तूं इहा तकलीफ़ न कर ऐं न ई वरी मुंहिंजे लाइ परेशान थी। चाची इहा मुंहिंजे लाइ तकलीफ़ न हूंदी भाॼी तुंहिंजो जहिड़ो पंहिंजी जाइ ते पर तुंहिंजी ख़िदमत करणु इहो मुंहिंजो फ़र्ज़ु आहे। तूं पंहिंजूं ख़िदमतूं पाण वटि रख। मलूका सिधी सादी आहे न का ॻाल्हि लिकाईंदी आहे न का रखंदी आहे। तोखे मां सिधो थी ॿुधायां त मां वञा पई माई दादलीअ वटि उनखां उनजी धीअ जो रिश्तो सिकुअ लाइ वठंदसि ऐं पंहिंजी धीअ जो संग उते ॾींदसि। इहा ॻाल्हि वञी पंहिंजी भाॼईअ खे ॿुधाए त असां मासरो लाहे छॾी। चाची मां तोखे हिन मक़सद में कॾहिं बि कामयाबु थियणु कोन ॾींदुसि कॾहिं बि न। हाजी तूं थोरो सोच जेकॾहिं इहो रिश्तो थी वियो
त पोइ मुंहिंजो छा थींदो? मूंखे ख़बर हुई त मूंखे साण जे लाइ इहा माई मलूका कुझु न कुझु ज़रूरु कंदी। अजय, तव्हां ॿिन्ही जे छेड़े में मूंखां मुंहिंजी मोहबत बि खसते। मूंखे ख़बर आहे त न को तूं झुकंदी आहे न को चाची मलूका तुंहिंजे साम्हूं झुकण लाइ तयारु थींदी। कासमा, मां छा में न झुकी आहियां? अगरि तूं चवीं त मां हली माई मलूका खे हथ जोड़ियां, पोती लाइ पेरनि ते रखांसि थी, पोइ बि हुन माईअ जी आकड़ ख़तमु कोन थींदी। छा सच? चाची हुन सां मिटरी कंदी या मूंखे साण लाइ बि करे? हुन चयो आहे त कोन मुड़ंदसि, उते ई रिश्तो पका कंदी। अजय, हाणे तूं ॿुधा त असांखे छा करणु घुरिजे? हिन चाची खे कीअं राज़ी कजे? माई मलूका खे रोकण जो हिकिड़ो ई तरीक़ो आहे, तुंहिंजो ऐं पारस जो निकाह कयो वञे। शादी जी इजाज़त हू असांखे भले 2 सालनि खां पोइ ई ॾींदा। निकाह तॾहिं विझंदासीं भाॼई जॾहिं हू असांखे रिश्तो ॾींदा न। तूं छा थो सम्झी सिकू बलू ऐं दीनू तुंहिंजे भाउ खे जवाबु ॾेई सघनि था? न भाॼई, उहे कॾहिं बि तव्हांखे जवाबु न ॾेई सघनि। घर तुआरो भाउ थो करे, जे पाण मिली करे राति हुनखे राज़ी करे वठूं त पोइ जाबिर तुंहिंजो निकाह 2 ॾींहंनि में ई कराए सघे थो। भाॼई, मां तव्हांखे ज़रूरु चवंदुसि राति तूं अदा जे मथां ज़ोर रखजा, ऐं मूंखे पूरी ख़बर आहे अदा साईं तोखे कॾहिं जवाबु कोन ॾींदो। ठीकु आहे, मां हुनखे चवंदसि, पर तूं बि पर झलो थी जा, मिली करे हुनखे सम्झाईंदासीं। तूं छा थो सम्झी सांवल? तूं पंहिंजी इन चालाकियुनि जे ज़रिए चाकर खान खे मुंहिंजे ख़िलाफ़ बीहारींदे? भुल अथई सांवल, फुलियल आहीं। चाकर खान तव्हांजे ख़िलाफ़ थी चुको चाकर खान तव्हांजे ख़िलाफ़, छो त चाकर खान साम्हूं के बि मकरो चालू न आहिनि चलियो, पर उन सभिनी ॻाल्हियुनि खां हुनखे आगाह कयो आहे जेके चालू तव्हां हुननि सां कयो। न कोई चाकर खान को 8-9 सालनि जो को नींगर या को नंढड़ो ॿार आहे जेको सच ऐं कूड़ जी परख न रखे। अॼु ताईं जेकॾहिं चाकर खान ख़ामोश आहे त तूं हुनजो अंदाज़ो हरगिज़ इहो न लॻाए त को हुनजे अंदर मां बदिले जी बाहि ख़तमु थी चुकी आहे, पर हुनजी नज़रुनि में अञा ताईं हुनजे पीउ जो जनाज़ो तड़ंदो रहे थो। हो अॼु ताईं पंहिंजे भाउ जे लाइ रत जा ॻोढ़ा ॻाड़ींदो थो रहे। जेकॾहिं चाकर खान ख़ामोश हो त सिर्फ़ु इन्हीअ जे करे छो त अॻ में हिकिड़ी नाइंसाफ़ी करे चुको हो। पंहिंजे दुश्मननि जे चवण ते हू पंहिंजे सॼणनि खे चोट पहुचाए चुको। कसम खणी थो चवां त चाकर खान हिन भेरे कंहिंसां बि नाइंसाफ़ी न कंदो नाइंसाफ़ी। बाक़ी हा जाबर, जेकॾहिं तूं बेगुनाह आहीं त पोइ अजायो पंहिंजा पगर जो तो आहीं। जावर तूं को फिक्र ई न कर को फिक्र, छो त चाकर खान तुंहिंजे वार जो नालो बि न वठंदो। बाक़ी जेकॾहिं तूं हुननि जे हर गुनाह में शरीक आहीं त पोइ पंहिंजे कफ़न वठण जी तकड़ न कजांइ, छो त चाकर खान जो मूंसां वाइदो थियल आहे त हू पंहिंजे दुश्मन खे ज़मीन में दफ़न थियण लाइ 1 गज़ ज़मीन बि न ॾींदो, पर उन्हनि जे लाशनि खे कांवनि ऐं कुतनि खे खाराए छॾींदो, छो त चाकर खान खे ख़बर आहे
खारे पानी जा खूह ऐं मुनाफ़िक़नि जा रूह कॾहिं कॾहिं मिठा न आहिनि सिका। यदि मस मस असांजे घर भुली आई आहीं। अदी मां त भुलिजी आई आहियां, पर तूं त भुलिजी बि असांजे घर में पेर न आहे रखियो। ऐं अचण लाइ त दिलि ॾाढी सटूं खाईंदी आहे, पर असांजे छोकिरनि जो हिक ॿिए खे बूथ वणे ई कोन थो त केरु वठी अचे तो ॾे। छोकिरनि जा हिक ॿिए खे मुंहं न आहिनि वणंदा, इन करे त मां हिते आई आहियां त जीअं नफ़रतूं ख़तमु थी वञनि। काश असांजे हिक ॿिए जे घर अचण सां असांजे बचनि जी दिलनि जूं नफ़रतूं ख़तमु थियनि हा त मां बि ज़रूरु तुंहिंजे घर अचां हा। अदी मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे त जेकॾहिं असां पाण में गॾिजी वञूं त इहे नफ़रतूं छो न ख़तमु थी वेंदियूं। गॾिजी वञण मां तुंहिंजी कहिड़ी मुराद आहे अदी? अदी मुंहिंजे चवण जो मक़सदु इहो आहे असां पाण में गॾिजी मिट्री कयूं। मिट्री? अदी जेकॾहिं तूं पंहिंजी न्याणीअ जो संग मुंहिंजे पुटु सिकुअ लाइ ॾे त बदे में मां पंहिंजी धीअ जो संग तुंहिंजे पुटु गुरशेर लाइ ॾियां। जेकॾहिं हीअ मिट्री थी वई न त पुराणियूं सभु नफ़रतूं धोपिजी वेंदियूं। ऐं अदी तो इहा ॻाल्हि त लख जी कई आहे, पर छा कयां, मूंखे पुट ऐं हिन मुड़ुस सां सलाह त करणी पवंदी न। तकड़ि त भेण मूंखे बि न आहे, तूं हिकु ॾींहुं ॿ ॾींहं भली तूं आराम सां सलाह कर। जेकॾहिं तुंहिंजा छोकिरा ऐं मुड़ुस राज़ी थियनि था त मुंहिंजो दर तुंहिंजे लाइ खुलियल आहे, तूं वणंदी अची ॾेई वञजांइ। ज़रूरु अदी ज़रूरु, मां सलाह कयां पोइ वरंदी ॾेई वेंदीसांइ। मूंखे पूरी उमेद आहे त तूं हिन मिट्रीअ जे लाइ पंहिंजे छोकिरनि ऐं पंहिंजे मुड़ुस खे ज़रूरु राज़ी कंदीअ। मालिक भलाई कंदो, जंहिंमें भलाई हूंदी उहो ई थींदो। सोट सावल के का बकवास करे वियो आहे। छा इहा ॻाल्हि सच आहे? ऐं जेकॾहिं इहा ॻाल्हि सच बि आहे त पोइ चाकर खान अञा ताईं चुप छो आहे? सट चाकर खान चुप इन जे करे आहे त चाकर खान मूंखे ऐं हसीना बेगम खे पंहिंजी अखियुनि सां ॾिसणु चाहे। जेॾी महिल असां ॿिन्हिनि खे अखियुनि सां ॾिठईं उन खां बाद में उहो असांखे पकड़ींदी। सो तो सच में तव्हां मथां चाकर खान भरोसो कयो आहे? सौट हिन लाइ फ़िलहालु कुझु चई नथो सघे, ॾिसूं त छा थो थिए। सोट तव्हां जेको जाबर खे कुझु चयो उहो छा हुयो? सौट हथियारनि जे हमले खां वधीक ख़ौफ़ जो हमिलो हूंदो आहे जेको दुश्मन जूं वायूं बताल करे छॾींदो आहे। मूं बि जाबर मथां इहो ख़ौफ़ जो हमिलो कयो आहे। हाणे ॾिसजांइ त इहो ख़ौफ़ जे हमले जो शिकार थी अहिड़ियूं त ग़लतियूं कंदो जो अॻियां पोयां हिन जा लिखल सभु गुनाह चाकर खान जे साम्हूं आईने जीअं चिटा थी बीहंदा। सब्र कर फिर, इहो जेको मूं हुननि खे ख़ौफ़ जो हमलो ॾियारियो आहे न, इन जो ॾिसूं कि नतीजो छा थो थिए। तोखे बि ख़बर पइजी वेंदी। सिको चाकर खान शहर वञण जो हिकु बहानो कंदो, पर उहो पाण न वेंदो, पंहिंजी गाॾीअ खे शहर रवानो मोकिली। ख़बर अथई उहो छाजे करे? उहो सिर्फ़ु इन जे करे त हसीना बेगम खे ऐं मूंखे पंहिंजे हथनि सां पकाइणु चाहे, छो जो असांखे इहा पक पवंदी त चाकर खान शहर वियो। त पोइ सम्झी छॾिया सौट त तूं चाकर खान जी हिन महिल अख में हसीना बेगम सां मिलण जी ग़लती न कजाई। सोट मां त का अहिड़ी ग़लती कोन कंदुसि, पर हसीना बेगम खे इतला करणो पवंदो, छो जो उहो औरत आहे, मथां का ग़लती करे विझे। त पोइ सौट तूं हीअं कर जो हिन महिल ई हसीना बेगम ने फ़ोन करे हुनखे हक़ीक़त मां आगाह करे छॾ। फोन करण खां पहिरीं इहा जांच करणी पवंदी, चाकर खान घर में त न आहे। सौट छा चाकर खान इहा बि जांच कराईंदो छा? सिको
तो सांवल जी ॻाल्हियुनि मां न ॿुधो त सांवल जो ॻाट ऊचो हो। सिर्फ़ु रावल खान जी हक़ीक़त खां चाकर खान खे सांवल आगाह न कयो हूंदो, पर इहा मूंखे पक लॻे थी मुंहिंजी ऐं हसीना बेगम जी चकर जी सांवल चाकर खान खे सॼी हक़ीक़त ॿुधाई हूंदई। हाणे चाकर खान असां ॿिन्हिनि जी सबूत जी तलाश में जॾहिं हसीना बेगम में मुंहिंजो नंढड़ी बि का ग़लती रखई न त असांखे कोन चईंदो। हाणे हिन खां पहिरीं तूं वञ उताक ते जांच करे अच त उते चाकर खान आहे। पर सर जाबिर मां जेकॾहिं उताक ते वञी पहुतुसि त उते वञी कहिड़ो बहानो कंदुसि? उते तूं वञ जाए वञी चजान त सोट जाबिर ते आहे। जे तोखां हो पुछे चाकर खान त छो आई, पर हाणे हिकिड़ी ॻाल्हि ॿी ॿुध, जल्दी वञण जी कर। ठीकु आहे सुठ, ठीकु आहे। हाँ मैं गुल्ला बेखबर जा हाणे तुंहिंजी तबियत कीअं आहे? हाणे अॻु खां बहितर आहे। जरा जी बाबा। तव्हां घणी खन हली ॿाहिरि खिटियो मां पियो त मां हिन माईअ सां 2-3 मिंट दिलि जा हाल अहवाल ओरे वठां। बाबा ॾींहं त हाल अहवाल भला न अची ॾाढी रे माई सां लेन देन लाइ खेर त अथई। अरे तूं जेका इहा बकवास करींदो न, मां हिते ॿुधां पियो बेतिन खे बि कनि आहिनि। ठीकु आहे ठीकु आहे ठीकु आहे। उते कंहिं बि बकवास जो हाणे को असरु कोन थो पवे। तव्हां पंहिंजे मक़सद जी ॻाल्हि कयो। न मुंहिंजो को बि मक़सदु कोन्हे, मां त सिर्फ़ु तुंहिंजे दिलि जो इरादो पुछण जे लाइ आयो। इरादो तूं मूं अञा नाहे मटायो, बसि ख़ामोश थी वई आहियां। हा बिल्कुलु तो सही चयो त ख़ामोश रहण में सभिनी जी भलाई आहे। पर माई ॿुधो अथमि त अधीअ तोखे लखनि जी लालच ॾेई तोखे इन रस्ते ते लॻाए छॾियो आहे त मुंहिंजे मथां तूं कूड़ा इल्ज़ाम हाणे तूं ई अधी कब्जी मूंखे फसायो। ईअं आहे न? हक़ीक़त इहा आहे त हसीना बेगम चाहे थी त तोखे चाकर खान जे हथां माराए छॾे, पोइ वरी चाकर के जाबर जे हथां माराए ऐं जाबर के पाण मारे हसीना हिते अकेली राज करण थी चाहे। माई माई ये समूरा ख्वाब त मां ॾिसी रहियो आहे। इन्हनि सभिनी खे नेस्त ऐं नाबूद करे बाड़े तारा गोल तारा करे हिन इलाइक़े ते हुकूमत कंदुसि, मुंहिंजो हुकुम हलंदो। पर इहो एतिरो आसान कमु न आहे। ऐं हा हिकिड़ी ॻाल्हि न हुजे, कन खोले ॿुधी छॾ। ॻाल्हि इहा आहे त जेकॾहिं तो हिन रूंदे खे अकेलो फसाइण जी कोशिश कई न त ही रूंदो तोखे पाण सां गॾु तोखे बि कबर में खणी हलंदो। इहो न सोचिजांइ त तूं रूंदे जे मौत जो कांथपो खाईंदीअ। ख़बर छो? ही रूंदो घरनि जा कांथपा खाई पोइ मर। वाह मुंहिंजा मालिक, तुंहिंजी कुदरत, अहिड़ा ज़ालिम बि दुनिया में ज़िंदा आहिनि। सोप सीरियल पंजाबेरी तमाम एपिसोड्स ॾिसण लाइ विज़िट करियो असांजो ऑफिशियल यूट्यूब चैनल सिंध TV HD ड्रामा।